मगही में लिखबई मगही में पढ़बई जी, मगहिया बोलिया हमर मगहिए रहबई जी, मगह के मगही पत्ता पनवे में खइबई जी, मगहिया बोलिया हमर मगहिए रहबई जी। तो मगधी बॉय के सब दर्शक के प्रणाम रहते युगल की भारती के। देखू सबसे बड़का एगो अनाउंसमेंट करे एलिवा है कोची ना कि हमनी के अपन मगही भाषा के फिल्म फेस्टिवल होवे जेते हो। कब? 29 मार्च 2026 की तारीख नोट कर लिया तोहनी सब। लघु मगही फिल्म महोत्सव होवे जेते हो, समझ लो। तो ओकरा में तोहनी सब मगही में फिल्म बना करके और एकरा में सबमिशन डाल सका हूं। जेकर प्रथम पुरस्कार अगर विजेता तोहनी अगर हो गलू तो तोहनी के 25,000 रुपया इनाम मिलतो। द्वितीय पुरस्कार अगर मिल लो तोहनी के तो तोहनी के 15,000 मिलतो और तृतीय पुरस्कार के ओकर बाद सही सब हिसाब किताब भाई। और प्रथम 5 जो पुरस्कार जो मिलेगा उनमें आपको 5100 रुपया भी आप लोग को दिया जाएगा, देवल जाए तो समझ लो। तो तोहनी सबसे अनुरोध होना कि जितना भी फिल्म मेकर हथिन, जितना भी वीडियो देखी थी लोग, जितना भी कलाकार श्रेणी से जो लोग आवाथिन, अगर तोहनी सब मगही फिल्म बनावे के इच्छुक हूँ, शॉर्ट फिल्म बनावे के इच्छुक हूँ, तो तोहनी सब बना करके मगही लघु फिल्म फेस्टिवल में भेज सका हूँ। तोहनी सब के डिटेल नीचे देवल गेल जो नंबर है ना, एक पर से तोहनी सब कांटेक्ट कर सका है। और चाहे जो नीचे पोस्टर दिखी था तोहनी सब यहाँ पर जो डिटेल देवल हो ओकरा में जाकर संपर्क कर सका तोहनी सब। तो बाबू रे अब ना घर बैठ करके ना खाली अंगुओ मत, समझ ले, काहे कि अब हमनी के अपन भाषा में ये हमनी के अपन मगही के फिल्म फेस्टिवल है, समझ लो। तो एकरा में जितना ज्यादा लोग हो सका है अपना कलाकारी दिखाऊं और बढ़िया से बढ़िया क्रिएटिविटी दिखा करके एगो शॉर्ट फिल्म बढ़िया समाज लगी दिखाऊं। तो अब ना जाकर के होता है जय मगध जय बिहार जय हिंद।